નમસ્કાર દર્શક મિત્રો કરજણ સંદેશ ન્યૂઝમાં આપનું સ્વાગત છે અને હું આપની સાથે વૈશાલી કરીશું નજરાજના સમાચાર પર છોટાઉદેપુરથી છોટાઉદેપુર જિલ્લાના બોડેલી તાલુકાના પાણીજ ગામે હૃદય હચમચાવી નાખે તેવી ઘટના બની છે તાંત્રિક વિધિ કરવા ગામના ભુવાએ માસુમ બાળકીની હત્યા કરી નાખી જુઓ આ અહેવાલ કરજણ સંદેશ ન્યૂઝ અમારા સંવાદદાતા હૈદર પઠાણ સાથે સૂત્રોના જણાવ્યા અનુસાર આજ સવારના આઠ વાગ્યાના અરસામાં પાણીજ ગામની મહિલા જ્યોતિબેન તળવી પોતાના બે બાળકોને લઈ નદી તરફ કપડાં ધોવા જઈ રહી હતી જે દરમિયાન ગામનો ભુવો લાલાભાઈ તળવી જ્યોતિબેન પાસેથી પાંચ વર્ષની બાળકીને ખૂંચવી પોતાના ઘરમાં લઈ ગયો હતો અને કુહાડીના ઘાજીકી માતાની સામે જ માસૂમની હત્યા કરી નાખી હતી પ્રત્યક્ષ જોનાર માતાએ બૂમા બૂમ કરતાં આજુબાજુના લોકો દોડી આવ્યા હતા પરંતુ નરપિસાચ સામે કોઈની જવાની હિંમત થઈ ન હતી લાલાભાઈએ માસુમ બાળકીની હત્યા કર્યા પછી પોતાના ઘરના મંદિરમાં બાળકીનું લોહી ચડાવ્યું હતું બોડેલી પોલીસને જાણ થતાં બોડેલી પોલીસ ઘટના સ્થળે દોડી ગઈ હતી અને આરોપીને ઘટના સ્થળેથી દબોચી લીધો હતો બોડેલી પોલીસે નરબલી તેમજ હત્યાનો ગુનો નોંધી આરોપી વિરુદ્ધ કાયદેસરની કાર્યવાહી કરી જેલ ભેગો કર્યો હતો જે અંગે શું કહી રહ્યા છે લીધી ડિવિઝન एएसपी श्री गौरव अग्रवाल साहब तो आओ जानिए करजन संदेश न्यूज़ में नमस्कार बोडेली तालुका के पाडेज गांव में एक हत्या की घटना बनी है घटना के अंदर जो पाडेज गांव में एक छोटी लड़की जिसकी उम्र चार साल से थोड़ी अधिक थी उसकी हत्या कर दी गई है घटना के अंदर सुबह के समय पे ऐसा हुआ कि एक जो फरियाद इस घटना में जिस महिला ने फरियाद दी है ज्योति बहन तड़वी उन्होंने फरियाद में लिखा है कि वो सुबह के टाइम कपड़े धोने के लिए अपना एक छोटा बेटा और अपनी बेटी के साथ बाहर निकली घर के तो उसी दरम्यान उनका पड़ोसी लाला भाई तड़वी आके उनकी लड़की को खींच के अपने घर के अंदर लेके गया और घर के अंदर ले जाने के बाद वहाँ पे उसके पास कोलाड़ी थी इसलिए ज्योति बहन ने बूमा बूम पाड़ के आसपास के लोगों को बुलाया लेकिन व्यक्ति के हाथ में कुलाड़ी होने की वजह से किसी ने भी घर के अंदर प्रवेश नहीं किया और जो दो तीन लोग जहाँ पे इकट्ठा हुए थे उनके सामने ही लालाबाई तड़वी ने उस छोटी बालिका की कुलाड़ी के साथ हत्या कर दी हत्या करने के बाद उस आरोपी ने लड़की को अपने मंदिर के सामने एक छोटा मंदिर बना हुआ है घर में उसके पास लेके गया और जो उसके गले पर जो कुलाड़ी मारने की वजह से जो खून आया था उस खून को लेके उनकी जो मंदिर की स्टेयर केस थे उसके ऊपर उन्होंने उस खून को चढ़ाया तो इस तरह की फरियाद ज्योति बहन ने दी है और उसके फरियाद के चलते हमने आरोपी को हिरासत में भी ले लिया है पूछताछ जारी है और अभी प्राइमरली ये मामला नरबली का लग रहा है क्योंकि उसने जो खून लेके मंदिर की सीढ़ियों पर चढ़ाया है इस वजह से हम उस डायरेक्शन में तपास कर रहे हैं और किसी का इन्वॉल्वमेंट अभी तक सामने नहीं आया है और जैसे ही पुलिस को और जानकारी मिलती है कि इसका कोई और कारण है या नहीं है हम आपको बताएंगे लेकिन अभी ये मामला नरबली का लग रहा है और जो व्यक्ति है आरोपी वो थोड़ा विकृत प्रकृति का लग रहा है इस वजह से ऐसा हो सकता है कि उसने ये गुना किया है